हज़रत इब्न अब्बास रज़ी अलाह ताला अन्हु जी जेका सम्झ हुई तमामु वॾी ॻाल्हि आहे मसइलनि में। हज़रत उमर फारूक रज़ी अलाह ताला हुन खां इज़ाजा नसरुल्लाह वल फतह जे मुतालिक़ सुवाल कयो, जवाबु उहो ई ॾिनई जेको हज़रत उमर फारूक खे जेको मुहदस हो हुनखे मालूम हो। पोइ त मुहदस अलाह जी ॻाल्हियूं थियनि हुन सां। उहो छा हुयो? मैं नबी साईं जी वफ़ात। हज़रत उमर फारूक पुछियो हज़रत इब्न अब्बास खां त इज़ाजा नसरुल्लाह वल फतह जी माना छा आहे? जी वफ़ात नबी। हाणे काॾे इज़ाजा नसरुल्लाह वल फतह वारा फी दीनिल्लाह अफ़वाजा, जे नबी साईं जी वफ़ात जी ॻाल्हि आहे। हिकिड़ो कर्म कोन्हे वफ़ात जी। हज़रत उमर फारूक हिन ॻाल्हि खे सम्झे पियो, चएसि त मां बि ईअं सम्झां। जॾहिं अलाह जी नुसरत आई ऐं फतह बि अची वई, माण्हू ॾिठई दीन में फ़ौजूं फ़ौजूं करे आया, हाणे तूं रब ॾे मुतवजी थी तस्बीह पढ़ ऐं अलाह जी तारीफ़ ऐं इस्तग़फ़ार कर, इन कनि तौबा, अलाह ताला महिरबानी आहे माफ़ कंदड़। तौबा ऐं ईमान सां ख़ात्मो बि थिए, हितां थो निकिरे मसइलो। इहा ॻाल्हि सम्झ में आई उन्हनि खे, ॿियनि खे मालूम न आहे। हज़रत इब्न अब्बास उमिरि में नंढो हो, अलाह ताला हुनखे सम्झ अता कई जो इन सूरत मंझां इहो मतिलबु सम्झ। क़ुर पाक जे नस खे ऐं उन जे माना मतिलब खे ॼाणण खां पोइ एॾे हिकिड़े वॾे फ़हम जी ज़रूरत आहे जेका अल्फाज़ जे नूरानियत में चिटियल नज़र ईंदी। जीअं वफ़ात रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इज़ाजा नसरुल्लाह सूरत मंझां इन्हनि शख़्सनि जे दिमाग़ ते चिटियल नज़र आई। वॾो मसइलो आहे। पोइ अहिड़े क़िस्म जे साहिब फ़हम शख़्स लाइ ॿियनि खे क़दुरु करणु, उहे मसइला जेके मसइला अवाम खे अथव पर ख़वास खे बि सम्झ में न अचनि, पोइ ख़ासि ख़ासि माण्हू चइबा आहिनि जिन खे इहो इल्मु अलाह ताला ॾी। तॾहिं त रब ताला क़ुर पाक में फरमाए फ़सल अला ज़िक्र इन कुंतुम ला तालमून। जेकॾहिं तव्हांखे न आहे सम्झ त तव्हां अहल ज़िक्र खां वञी पुछो, जिन खे अलाह ताला ज़िक्र जी तौफ़ीक़ ॾिनी आहे, क़ुर सम्झण जी तौफ़ीक़ ॾिनी आहे, मसइला उन्हनि खां सम्झो। हे साईं 5 ॻाल्हियूं हूं, 6हों हिकिड़ो उमूमी बयान बि हूंदो आहे। हक़ ऐं बातिल जूं जेके निशानियूं आहिनि ऐं दलील आहिनि उन सां फ़र्क़ु उहो त हक़ थी। हे हक़ आहे, बातिल आहे, हलाल आहे, हराम आहे, फ़र्ज़ आहे, ग़ैर फ़र्ज़ आहे, हे इबाह आहे, हे वाजिब आहे। इज़ा अहलल्तुम फ़स्तादू, रब थो फरमाए जॾहिं इहराम खोलियो, तवाफ़ कयो, मथो कुड़ायो, सफ़ा मरवो डोड़ी साफ़ थियो, इज़ा जॾहिं तव्हां इहराम खोलियो त फ़स्तादू वञी शिकार कयो। हाणे शिकार करणु को वाजिब त कोन्हे। अवाम हिन मुंहिंजा सम्झे थो त इजाज़त आहे, फ़र्ज़ु न आहे त को वाजिब आहे। इज़ा क़ुमतुम इला सलाते फ़ग़सिलू वुजूहकुम, जॾहिं निमाज़ ते उथो, ॾिसो नक्शो साॻियो आहे, जॾहिं निमाज़ ते उथो फ़ग़सिलू वुजूहकुम, पंहिंजे मुंहं खे धो। इज़ा अहलल्तुम फ़स्तादू, जॾहिं तव्हां इहराम खोलियो शिकार करियो, जॾहिं निमाज़ ते उथो त वुज़ू करियो। शिकार करणु वाजिबु कोन्हे त वुज़ू बि वाजिबु कोन्हे, ईअं को चइबो? इहो फ़हम वाजिबु पोइ अलाह ताला अवाम खे ॾेई छॾींदो आहे। कहिड़ा फ़र्क़ क़ुर शरीफ़ में न आहे, पर उहे पढ़बियूं शर्त जज़ा वारियूं, शर्त जज़ा वारियूं, किथे वुजूब सम्झ में ईंदो, किथे इबाहो सम्झ में। खोले त वरी मथे झिरकू मारींदो, इहा ॻाल्हि आख़िर केतिरे क़दुरु ज़रूरी आहे। सम्झ में पाण खे अचे ॻाल्हि त उहो ज़रूरी आहे, उहो गैर ज़रूरी आहे। दिलि इंसान जी शायदि ॾिनी आहे, या अहिड़ी शायदि आहे जो अखियुनि सां ॾिसे थो, कोई इजाज़त आहे। वहीअ जो जेको बि दर्जो आहे अलाह जे ख़ल्क़ ते हुजत जो मक़ाम थो रखे। इहो हुजत जो मक़ाम जॾहिं क़ाइमु थी वियो
त हाणे रब तबारक व तआला कंहिंखे न को ईअं गुमराह चवंदो न की अज़ाब कंदो जेसीं ताईं उन वटि इहो हक़ हिदायत जो पहुचे बसि रब ताला कंहिंखे ईअं अज़ाब न कंदो मां यफ़अलुल्लाह बिअज़ाबिकुम इन शकरतुम व आमनतुम अलाह तव्हांखे अज़ाब करे आख़िर कहिड़ो फ़ाइदो हासिल कंदो जेकर तव्हां शुक्रगुज़ार बि हुजो ईमान वारा बि हुजो पोइ ख़ुदा तव्हांखे अज़ाब छो करे मालूम छो त अज़ाब थींदो पर तॾहिं जॾहिं इहे हिदायतुनि जा तरीक़ा माण्हुनि वटि पहुची वञनि इन खां बाद तारकीन ते अज़ाब आहे जेके आख़िरीन हिदायत जा वठंदड़ आहिनि उन्हनि खे अजर सवाब आहे रब ताला फरमायो मा कान अल्लाहु लियुदिल्ल क़ौमम बाद इज़ हदाहुम कंहिं क़ौम खे अलाह ताला हिदायत जॾहिं कई उन खां बाद गुमराही जी फतवा हुननि खे कोन ॾींदो हता यतबयन लहुम मा यतक़ून जेसिताईं वाशगाफ़ करे ॾे उन्हनि खे उहा शइ जंहिंखां टिजणो आहे हीअ शइ टिजण जी आहे हीअ इस्तेमाल जी आहे हीअ परहेज़ जी आहे हीअ अख़ज़ वठण जी आहे इहे जेसिताईं ॻाल्हियूं ज़ाहिर करे न ॾींदियूं तेसिताईं अलाह ताला कंहिं क़ौम ते गुमराही मुसलत न कंदो न की सज़ा ॾींदो ऐं न की पोइ अज़ाब बि थींदो अज़ाब तॾहिं थींदो जॾहिं इहे सभु ॻाल्हियूं पूरियूं थियनि पोइ जॾहिं उन्हनि हिदायत न क़बूल कई ऐं फ़रमान खे न इस्तेमालु कयूं पोइ अलाह ताला उन्हनि खे हिदायत जे मुक़ाबले में गुमराही सां सज़ा ॾियणु शुरू कंदो रब तबारक व तआला जा जेके इहे बयान आहिनि इन बयाननि अचण खां पोइ सज़ा लॻंदी जेकर बयान अहिड़ा न अचनि हा अलाह जी तरफ़ां त सज़ा बि न लॻंदी इन जो निशान वॾे में वॾो इहो आहे त जेके फ़तरत जा ज़माना आहिनि ॿिनि रसूलनि जे विच ते जेके ज़माना आहिनि जंहिंमें वही इलाही कोन थो अचे ऐं नबी बि कोन्हे तालीम बि फरसूदा थी वई आहे पोइ त अलाह ताला उन्हनि खे दरमियान में छॾे ॾींदो आहे जेकॾहिं उन्हनि खां का ग़लती थींदी आहे बे इल्मीअ जे करे त उहा माफ़ हूंदी आहे नबीअनि खां बाद बाक़ी जेकॾहिं उन्हनि जी तालीम बि हुजे ख़ुशूसी तरह सां असांजे सईदना मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पोइ जहल उज़ुर न आहे न त उते फ़तरत जे ज़माने में जहल उज़ुर हुयो हाणे क़यामत ते जहल उज़ुर कोन्हे इहो हिकिड़ो मसइलो हो तमामु वॾो जंहिं मसइले में ॻाल्हि सम्झ में आई त अलाह सुभाणे कंहिंखे बि अहिड़े चिटे बयान ॿुधाइण खां सवाइ का बि अहिड़ी सख़्तु सज़ा कोन ॾींदी इहो आहे फ़ैसिलो चिटो बयान बि थियो सज़ा बि थी हाणे तक़दीर हितां थी पैदा थी तक़दीर जो इनशिक़ाक़ हितां थो थिए ऐं केतिरा शुभा भेरिया था वञनि अलाह ताला जी हिकमत बि मालूम थी थिए जीअं त अलाह ताला गुमराह करण जी तक़दीर बि उन्हनि लाइ ॿुधाई आहे जिन अलाह ताला जी ॿुधायल दलील ऐं हिदायत जे शाहिदनि खे पुठी ॾेई छॾी ऐं क़ुर शरीफ़ में अचे थो फलम मां ज़ाहू अज़ाब अलाह जॾहिं उहे मुड़िया त पोइ अलाह ताला हुननि जी दिलि खे मोड़ियो हिन जो मिसाल अहिड़ो आहे जो फज़कुरुनी अज़कुरकुम वांगुरु मूंखे यादि करे त मां तव्हांखे यादि कयां तरतुब इहो जेको तरतुब आहे इहो इख़्तियार खे पैदा थो करे तक़दीर ऐं इख़्तियार ॿई गॾिजी पिया ज़ागू अज़ाब अलाह कुलूबहुम फज़कुरुनी अज़कुरकुम उहो बि इख़्तियार आहे बि इख़्तियार आहे जॾहिं उहे हक़ खां फिरी विया पोइ अलाह ताला उन्हनि जे दलीलनि खे बि पोइ लाड़े छॾियो दलील बि हुननि जा पोइ ॿिया थी वेंदा पोइ ग़लति दवाऊं ग़लति दलील यहूदियुनि चयो कुलूब न गुल्फ हाणे असां न ॿुधंदासीं दिलियूं लिफ़ाफ़े में पइजी वियूं दिलि जो लिफ़ाफ़े ख़त जो लिफ़ाफ़े में पइजी वञे त हाणे अख़ कीअं लिखिजे हुन में अंदरि लिफ़ाफ़ो जेसीं फाड़ न लिफ़ाफ़ो फाइणु मना दिलि जो लिफ़ाफ़ो केरु कंहिंजो फाड़ियो अलाह त फरमाए बल तब अलाह अलैहिम बि कुफ़र आहिनि अलाह बि कुफ़र आहिनि अलाह ताला उन्हनि जे दिलनि ते कुफ़र सां मुहर मारे छॾी
हिननि लिफ़ाफ़े में विझी कयो बंदि, मथां लॻी मोहर। लिफ़ाफ़े जो विझी मोकिलियो पोस्ट ॾे त मथां मोहर हणण वारा को ॾोही आहिनि। हिननि दिलनि में इहा गंदी नियत विधी, अलाह ताला मोहर मारे छॾी। पहिरियों ज़िद कुफर जे करे हो, पहिरियों ज़िद कुफर जे करे हो, ऐं ॿियो थियो मोहर जे करे। तंहिं करे हाणे इन्हनि जो ॿीणो थी पियो। हिकिड़ो त हिननि हक़ खां इनकार कयो, ॿियो रब तबारक व तआला उन्हनि जे लिफ़ाफ़े ते मोहर मारे छॾी। अलाह ताला फरमायो त दिलियूं जेके उन्हनि जूं हुयूं, नुक़लिब अफ़ीदतहुम व अबसारहुम कमा लम युमिनू बिही अवल मरतन व नज़रहुम फी तुग़यानिहिम यामहून। असां उन्हनि जे दिलनि खे फेराए छॾियो, अखियुनि खे बि फेराए छॾियो, ॼण ईमान ई कोन आंदो हो, पहिरें दफ़े बि कोन मोमिन हा। ऐं असां उन्हनि खे हाणे तुग़यान में छॾे ॾिनोसीं, जो की असां अमह कनि। अमह चइबो आहे दिलि जी अंधाई खे, जीअं आमे जो चइबो आहे अखियुनि जी अंधाई खे। पंहिंजी अखियुनि जी अंधाई बि परेशान आहे। अलाह ताला उन्हनि खे हक़ जे यकीन ऐं तहक़ीक़ खां बाद, एॾे ॻाल्हियुनि सम्झण खां बाद ईमान न आणण जे करे गुमराही में धिको ॾेई छॾियो। नुवल्ली मां तवल्ला, फरमाए थो नुस्ली जहन्नम साअत मसीरा। जेको पुठी ॾेई हलंदो असांखे त ॾींदासूं धिको, हल भला चाहे। इहो ख़ुदा जो कानून आहे। कुल नुमिद हाल आहे हाल आहे मिन अता रब्बिक, इहा बि अलाह जी बख़्शिश आहे। जेको ईंदो अलाह ताला पंहिंजे रहमत में फराग गिरफ़्त कंदो, हुनखे वठंदो। ऐं जेको न ईंदो पुठी ॾींदो तंहिंखे चवंदो तूं भेलियो हुजे भला, नुवल्ली मां तवल्ला। पोइ दिलियूं बदिलजी वेंदियूं। इहो आहे मसइलो। हे साईं हिदायत जो मामिलो। हिकिड़ी हिदायत इरादो तरीक़, ॿियो आहे ईसाल मतलूब इहदिन सिरातल मुस्तक़ीम जो मामिलो।